एठार उपस्थित साधु संत धीमंत मंडली तथा मोर अर्चनिया वंदनिया सुशिक्षिता माँ माने मु आपण मान को निकट आरंभ करने को जाउछि आपण मानकर अति जणा सुना अति सुंदर कहानी टी आज हबो सुंदर कहानी टी हबो सेटा अनुसंधान कहानी हमर अनुसंधान नाटक आजिर अनुसंधान नाटक चोरी फाटी गला चोड़ चोरी रे चिंचु मुके एडी पाला होछ ना जानु खंडगिरी यात्रा होछ यात्रा करू यात्राटा प्रचार करते हम नाटकटा कोन चिंचु में थिरेबो ए मोर बरण्य ज्ञानी मंडली मु आज आपण मानक निकट आरंभ करने को जाउछि गोटे भक्त भगवान पर आधारित सुंदर विषय वस्तु कारण ये धरा पृष्ठ रे बा विश्व रे जुगे जुगे भक्त पई भगवान भक्त पई भगवान नुह गोटे पद गाउछि लेखिबे किए ना आपण मानकर गिरबाण प्रतिभा अम्लान प्रतिभा अद्वैत प्रतिभा मूर्धन्य प्रतिभा एस्ट्रोलॉजी प्लानिस्ट भविष्यत कारण महंत अच्युतानंद महापुरुष गोटे पद कहले कौन कहले भाव विनोदिया ठाकुर भक्त बत्सल हरि आउ भक्त ताई अवतार भगवान जदि 10टा अवतार होइचंती केवल दृष्ट दुर्जन मानक विनाश कर संख सज्जन मानक पालन करबा पाई भक्त पाई जुगे जुगे भगवान भक्त जदि हे कोन बच्चा भगवान हेले धेनु धेनु पछे पछे बच्चा गमे क्षीर लोभे जेपरी गाई पछरे बाछुरीटिए क्षीर लोभरे गोड़ाए भक्त जदि हेला धेनु बा गाई भगवान पंडित ता पछरे बाछुरी परे गोड़ामती रे भक्त भगवान रे मिलन हेछि जुगे जुगे तेनु करे आज गोटिए सुंदर विषय वस्तु आरंभ करूछि देखिबा स्वल्प समय मध्यरे जेतिकी मु जानिछि मोर क्षुद्रमती रे कवि कहले नश्वर संसार धर्म धन जेउ जन अर्जिछि सर्वदा ये सारा विश्व ब्रह्मांड मध्यरे बा ये समाज मध्यरे जने व्यक्ति धर्म कार्य रे लिप्त रही सत मार्ग रे मार्गी होई कर्म करी जे धन रोजगार करी निज परिवार निज कुटुंब को पोषि परिछि तारे ये स्वर्ग मर्त्य पाताल तीन भुवन रे चाहिले भी सुधा केही किछि करि परिबे ना से पर गोटिए थिला क्षुद्र ग्राम बा क्षुद्र नगर से नगर नाम होच अवंती नगर बा अवंती कटक अवंती कटक रे पंडिते अनेक परिवार बसवास करुथिबा मध्यरे गोटे ब्राह्मण परिवार बसवास करुथिले से ब्राह्मण परिवार रे स्वामी स्त्री दुई जन समेत तांको पिला माने आनंद रे कालातिपात करुथिले परिवार टे आनंद रे केते बेले चले बापा परिवार आनंद रे चले आपण जानि नाती कोन मते टिके कहिले मोर पढ़ा कम मु जानिनी तोर बहु ज्ञान पाउथबो भत्ता स्त्री पाउथबो भत्ता स्त्री पाउथबो सुभद्रा मु बाग्या तीनटा बा हैची तू आउ काई बाकी रखिलु ना मो बापा बो कहले इना ओना ताला अछि गोटिए कोन बा हैछु तीनटा बा है पर पूरे तीनटा बा हैची तीनटा सुभद्रा पाइछ आनंद रे मो घर चालुची तोर घर कथा पड़छि बोधे पाला रे मु भत्ता पाउची मो स्त्री भत्ता पाउची एटा ओटे ओला जुगटे ओला जुगो तो घर कथा पड़छि पाला रे आ पाला कथा कहले आनंद रे केतण चालुची मु तीरे गो केते बेले परिवार आनंद रे तू तो एबे भत्ता पाउछ सुभद्रा जोजना जहा भी पा के मो स्त्री पाउची तीरे गो की भत्ता पे मु कलाकार भत्ता पाउची मो स्त्री विधवा भत्ता पाउची तू तो बंचिछ तो स्त्री विधवता पाइला केते बेले के जेतणे भत्ता धाड़ी लागिची लाइन लागिची के मो स्त्री कहूची मु लक्ष्मी बेहरा स्वामी सुभाष तार नै की पड़ेची मो भत्ता तण पड़ची मु कहनी मु आगे सुभाष चंद्र बारा बापा होची बाई धर सेठी तू तो बेहरा तो बापा सेठी वाला केमता रे एई तो भत्ता पाइबार कायदा सही कोन भत्ता पाइबा टिके बुझैलु बेहरा मो बापा बाई धर सेठी टिके बुझैले एटे पंडित माने बस्तन टिके सुनंतु तू जो ज्ञानी सुभाष बारा ठीक बाई धर सेठी एठी
ଧୀରେ ତୋର ବହୁ ଜ୍ଞାନ ଗୋଟିଏ ପଦ ଗାଉଛି ଆପଣ ମାନଙ୍କର ମଧୁବାବୁ ଲେଖିଲେ ପରିବାର କେତେବେଳେ ଆନନ୍ଦରେ ରହେ କହିଲା ବୈକୁଣ୍ଠ ଶୟନ ହୋଟେ ସେ বৈকুণ্ঠ পরিবারের দেবতা দেবী কে সেই মধুবাবু লেখিলে বৈকুণ্ঠ রূপক পরিবারের দেবতা দেবী কে কলা সকল দেবতা মণিমতি সর্বে জননী জনক জনকে আগে প্রাণপণে সেবা করুথিব সদা বালিকা বালকে বৈকুণ্ঠ পরিবারের সকল দেবতা কিয়ে না জননী জনক বাপা মাଙ୍କୁ যদি আপন দেবতা রূপে বৈকুণ্ঠ রূপক পরিবার পূজা কলে সে পরিবার আনন্দরে চলিব তেণু করে পরিবার এইপরি ভাবে আনন্দরে চলে আকু আলোচনা কলে বহু বিস্তৃত হব তাকে দরকার নাই এতিকিরে বল সেদিন সে ক্ষুদ্র পরিবার ব্রাহ্মণ পরিবার সে অবন্তী নগরে আনন্দরে চলুথিবা মধ্যরে সে ব্রাহ্মণ জনক না হচ্ছে পণ্ডিতে আপন মানে জানিছন্তি মু আপন মানক নিকটরে উন্মোচন করুছি সে ব্রাহ্মণ জনক না হচ্ছে সুদামা তাঙ্কর সহধর্মিণী হেলে সুমতি সুদামা এবং সুমতি পিলা মানଙ୍କୁ নেই সুখ দুঃখর সংসার মধ্যরে আনন্দরে কালাতিপাত করুଥିଲେ কিন্তু সুদামা এপরি যোগ্য ব্যক্তিত্ব ଥିଲେ যে নিজ কর্মময় জীবন মধ্যরে সদা সর্বদা সে প্রভুর পাদ পদ্মরে পণ্ডিত লয় রখুଥିଲେ প্রভুর পাদ পদ্মকু ভজন কীর্তন অর্চন বন্দন করুଥିଲେ এপরি যোগ্য ব্যক্তিত্ব ଥିଲେ যে সুদামা দিনে স্বর্গপুরে বসিলা সভা ব্রহ্মা ইন্দ্রাদি সর্ব গ্রীবাণ বৃন্দ উপস্থিত স্বর্গপুরে সভা বসিলা আচ্ছা সভা কেতে জনকু নেই সভা পায় সভা 10-15 জনকু নেই সভা কেতে জনকু নেই সভা পায় গোটিয়ে শ্লোক গাউছি সভার কেতে জন লোক বসিলে সভা পায় শিশুপাল বদ্ধ মাঘ কইলে ইতিহাস পুরাণজ্ঞ বিদ্বান কবয় ভট্টা ये गायक परिहासक ये इतिहास पुराणज्ञ सदा सत्यांग लक्षण ज्ञानी गुणी विद्वान माने बसिले सभा सभा पाए विद्वान कवि गायक परिहासक जे थटा मजा करे परिहास करुथिबे से लोक किछि न रहले पालार को भल लागिवो ना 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 गायक किछि रहिबा आवश्यक विद्वान पंडित रहिबा आवश्यक कवि रहिबा आवश्यक इतिहासज्ञ रहिबा आवश्यक जे पुराण पोथी के पढिचंती इत्यादि दर्शक माने रहिले बा इत्यादि लोक माने सभा रहिले से सभा सुंदर लागे बा शोभा पाए सेदिन स्वर्गपुरे यज्ञ इंद्र ब्रह्मादि देवता माने उपस्थित होई सभा करिबा बेले ये जो सुदामा यज्ञ ब्राह्मण थिला से अवंती नगरे देवता मानकर अनेक कथार आलोचनार परिसर मध्यकु आसीछे पंडित सुदामा ब्राह्मणर कथा जेतेबेले सुदामा ब्राह्मण कथा करिछे स्वर्गपुरे देवता मानक निकटरे देवता माने से सुदामा ब्राह्मणर प्रशस्ति गान करुछंती बा प्रशंसा करुछंती
କରିଛନ୍ତି ଦେବତା ମାନଙ୍କର ପ୍ରଶଂସା ଶୁଣି ସୁଦାମାର ପ୍ରଶଂସା ଶୁଣି ସ୍ୱର୍ଗପୁରରେ ଜଣେ ମାୟା ଦେବୀ ଚମକି ପଡ଼ିଲେ। ଦେବତା ମାନେ ଆମେ କଣ ସବୁ ହେଇଗଲଣି କି? ଟିକେ ଡର ନାହିଁ, ଭୟ ନାହିଁ, କିଛି ନାହିଁ। ତମେ ମର୍ତ୍ତ୍ୟରେ ଜଣେ ମାନବ ଆଉ ଜଣେ ବ୍ରାହ୍ମଣ, ତାର ସବୁ ପ୍ରଶଂସା ଗାନ କରୁଛ। ଛାଡ଼ିବି ନାହିଁ, ଛାଡ଼ିବି ନାହିଁ, ତାକୁ ଛାଡ଼ିବି ନାହିଁ। ଦେଖିବା ତମେ କେମିତି ତାର ପ୍ରଶଂସା ଗାନ କରି ତାକୁ ବଡ଼ କରେଇଦେବ। ଛାଡ଼ିବି ନାହିଁ। ଦେଖିବା ସୁଦାମା ବ୍ରାହ୍ମଣ କଣ ସେଟା କହିଲୁ? ଛାଡ଼ିବି ନାହିଁ ତାକୁ। ସେଟା କଣ ପ୍ରଶଂସା? ହଁ, ପ୍ରଶଂସା। ପର ଠେକୁଆ କହୁନୁ? ପ୍ରଶଂସା। ପ୍ରଶଂସା ତ ପାଟିରେ ପଶିଲାନି। ଆଜି ସାରି ପାଲା ଗାଉଛି କାଳେ ଇଏ 30 ବର୍ଷ ହେଲା। ପ୍ରଶଂସା। ଆଚ୍ଛା ତୁ ସେ କଥା ଛାଡେ, ତୁ ତ ଉଠିଲୁ ରୋଲ କରିବାକୁ। ଇଏ କଣ? ଇଏ କଣ ତମେ ଜାଣିନ? ମୁଁ ପା ମାୟା ଦେବୀ। ମାୟା ଦେବୀ? ଆକୁ କଣ କରୁଛୁ ତୁ? ତମେ ଜଣେ ଦେବତା ହେଇକି ଚିହ୍ନି ପାରୁନ ମାୟା ଦେବୀ କି? କଣ ମାୟା ଦେବୀ ମତେ ଟିକେ ବୁଝେଇଲୁ। ନାକରେ ହସ ନାହିଁ। ନିଜ ସ୍ତ୍ରୀ ପାଇଁ ଆଜି ସାରି ଖଣ୍ଡେ ଆଣି ପାରିଲାନି ସୁନାରେ, ଏଠି ଫଲ୍ସ ଲଗେଇକି ଏଠି ଅଭିନୟ କରିବା କଥା ମୁଣ୍ଡରେ ପକେଇ ଟିକେ ଠିଆ ହେଇ କହିଦେବୁ ପଣ୍ଡିତ ମାନଙ୍କ ଆଗରେ। ମୋ ସ୍ତ୍ରୀ କି ଦେଖୁଛି କିଏ? ଏକୁ ଲଗେଇ କଣ ଯାତ୍ରା ଚଳୁଛି ତୁ ଥିରେଇବ? ହସ ହବ ନାହିଁ। ବରେଣ୍ୟ ଜ୍ଞାନୀ ମଣ୍ଡଳୀ ସେଦିନ ସ୍ୱର୍ଗପୁରରେ ମାୟା ଦେବୀ ଜଣକ ସୁଦାମାର ପ୍ରଶଂସା ଶୁଣି ଚମକି ପଡି ବିଚାର କରୁଛନ୍ତି ସ୍ୱର୍ଗ ଇଏ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରରେ ଗୋଟେ ସାଧାରଣ ମାନବ, ଗୋଟେ ବ୍ରାହ୍ମଣ, ଇଏ ଏପରି ଯୋଗ୍ୟ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ଯେ ସର୍ବଗ୍ରୀବାଣ ବୃନ୍ଦ ଏ ସ୍ୱର୍ଗପୁରରେ ଆର ପ୍ରଶସ୍ତି ଗାନ କରୁଛନ୍ତି, ଆଲୋଚନାର ପରିସରକୁ ଆଣି ପ୍ରଶଂସା କରୁଛନ୍ତି। ଏ କଥାକୁ ଶୁଣି ମାୟା ଦେବୀ କହିଲେ ମୁଁ କେବେ ହେଲେ ସେ ବ୍ରାହ୍ମଣ ସୁଦାମାକୁ ରଖେଇ ଦେବିନି। ମୁଁ ଦେଖିବି ସେ କିପରି ଶାନ୍ତିରେ ରହିବ, ଯେ କାଳାତିପାତ କରିବା ଆନନ୍ଦରେ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଦ ପଦ୍ମରେ ଲୟ ରଖି ସଦା ସର୍ବଦା ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଧ୍ୟାନ କରିବ। ସ୍ୱର୍ଗପୁରରେ ଦେବତା ମାନେ ତାର ପ୍ରଶଂସା କରିବେ। ଏ କଥାକୁ ବିଚାର କରି ସେଦିନ ମାୟା ଦେବୀ ପଣ୍ଡିତେ ସୁଦାମା ବ୍ରାହ୍ମଣ ପରିବାର ଉପରେ କୋପ ଦୃଷ୍ଟି ପକାଇ ଦେଲାରେ। ଯେତେବେଳେ ଆନନ୍ଦରେ ଚଳୁଥିଲା ସୁଦାମା ବ୍ରାହ୍ମଣର ପରିବାର, ଇଏ ମାୟା ଦେବୀଙ୍କ କୋପ ବୃଷ୍ଟି ପଡିବା ପରେ ପଣ୍ଡିତେ ଏପରି ଦୁଃଖ ପାଉଛନ୍ତି ସୁଦାମାର ପରିବାର କହିଲେ ନ ସରେ। ଇଏ ବିପ୍ର ଦମ୍ପତି ବସି ଯେତେବେଳେ ସୁଦାମା ବ୍ରାହ୍ମଣ ପରିବାରରେ ଦୁଃଖର ପଡି ଯାଇଛି ଦୁଃଖ, ସୁଦାମା ବ୍ରାହ୍ମଣ ପରିବାର କଥାକୁ ଟିକେ ହେଲେ ଚିନ୍ତା ନ କରି ପୂର୍ବରୁ କଣ ଥିଲା ଏବେ କଣ, ମୁଁ କିଏ ଦୁଃଖ ପାଉଛି ମୋ ପରିବାରରେ, ଦାରିଦ୍ର୍ୟତାର ପଶାଘାତ, ଏ କଥାକୁ ବିଚାର ନ କରି ସେ ସୁଦାମା ବ୍ରାହ୍ମଣ
যাই অনতি দূরে সদা সর্বদা সেই প্রভুঙ্ক পাদ পদ্মর লয় রক্ষি প্রভুঙ্ক ভজন কীর্তন করুছেন। কিন্তু বাপা সুদামা ব্রাহ্মণ সিনা যাই প্রভুঙ্কু ধ্যান করুছন্তি এপটে যেতেবেলে দুর্দশারে কাল কাটুছি সুদামা ব্রাহ্মণর পরিবার। সুদামার পিলা মানে খাদ্য বিকଳରେ তাটিয়া কামুড়িলা পରି ভূমিরে কান্দি কান্দি লোটুছন্তি। মা গর্ভধারিণী জননী ଅଛି ସୁମତି। মা পରି କିଏ ହବ ଏ ଦୁନିଆରେ? ପିଲାମାନେ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଭୂମିରେ ଲୋଟିବା ବେଳେ ମା ସୁମତି ଦେଖି ଧାର ଧାର ଅଶ୍ରୁ ନୟନରୁ ଗଡି ଯାଉଛି। କହ ଦୁନିଆରେ କିଏ ମା গর্ভধারিণী মা মার স্নেহ মো মার যেতেবেলে কান্দি ধাই ধাই যাই পৌঁছি যাইছে সুদামা ব্রাহ্মণଙ୍କ নিকটরে। সুদামা ব্রাহ্মণ ধ্যান মগ্ন হই পরিবার কথা যেপরি কিছু চিন্তা ନାହିଁ প্রভুଙ୍କୁ ধ্যান କରୁଛନ୍ତି নয়ন মুদ্রিত କରି। স্বামী স্বামী ମୋ କଥା କଣ ଆପଣଙ୍କୁ ଶୁଭୁ ନାହିଁ ସ୍ୱାମୀ? ପିଲାମାନେ ମୋର ଭୋକରେ ଆଉଟି ପାଉଟି ହଉଛନ୍ତି ସ୍ୱାମୀ। লক্ষ্য দিয়ন্তু হে মোর বরেণ্য জ্ঞানী মণ্ডলী। কান্দি কান্দি সুমতি যাই স্বামী স্বামী বলি দুই তিনি থর ডাকিবা পরে সুদামা কিছু উত্তর দেলেনি। শেষরে সুমতি ডাকুছন্তি স্বামী। বারম্বার যেতেবেলে সুমতি ডাকিলে শেষরে কান্দি কান্দি সুমতি সুଦାମାଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି ସ୍ୱାମୀ ଅନ୍ନ ମୁଠି ନ ମିଳିଲା ସୁମତି ଦୁଃଖ ମନେ ଆବେ ବୋଇଲେ ସ୍ୱାମୀ ଦେବ सुदामा ब्राह्मण सुमति कथा सुनी मध्य चुप प्रभुଙ୍କୁ ध्यान करुछन्ति। सुदामा किपरि ध्यान करुछन्ति? गोटे पद श्लोक हे ब्रह्म स्वरूप खंडित रूपंग सूक्ष्म स्वरूप हरि हे आत्मा स्वरूप परत पर रूपंग शक्ति संग माया रूप स्वरूप निरंजन रूपं जीवस्य ज्योति रूप हो। हे निरंजन रूपं प्रकाश
कीर्तन करी किछि लाभ नाही ना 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 एठी भजन कले किछि आपनकु लाभ मिलिबनी मिलिबनी से कृष्ण द्वारा ती दंड जदि आपण पारुछन जे आपण को पिला दिन रो सखा आपण को संग भगवान कृष्ण नारायण को निकट को जानतु से दरकार चक्रवर्ती दरकार राजा आपण तांको निकट को जाय हम दुख जानतु से निश्चिंत हम दुख जानिले लाघव करिवे एठे बसे निज थारे तांको नाम भजन कले किछि लाभ नाही डकले सुमति स्वामी सुमति सेते बेले मु तुमा निकट रे एठी मो प्रभु नाम ध्यान करूथिली मो मुख बंद करी स्वामी मु किछि सेते बेले न कहूथिली बोले तुमे बारंबार मो आगरे मो प्रभुर निंदा करिछो स्वामी मो प्रभु को तुमे बारंबार निंदा करूछो मो सामने रे सुमति हे नाही स्वामी नाही मु आपण को प्रभु को केबे निंदा करू सुना सुमति ये दुनिया रे जे जहा को मु सब सहिबी मो सखा मो प्रभु को जे निंदा करिवो मो पवित्रता संपर्क मो प्रभु को संग रे मोरेते मो प्रभु को पाद पद्म रे मु सब बेले पई लय रखिता स्वामी मु ए दुनिया रे सब सहिबी किंतु मो प्रभु रो निंदा सही परिबिनी सुमति मु पिला मानकर भोक उपास रे रहिबा देखि पारुनी स्वामी सती पई आपण को अनुरोध करूछि स्वामी सुना सुमति मु तुमरा किछि कथा सुनिबा को चाहेने स्वामी मो प्रभु मो सखांकर कीर्ति विषय रे तुमे जानि थिले सुमति स्वामी केबे हेले मो निकट रे तुमे मो प्रभु को निंदा करि न थांतो ना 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 दरितता हे मोर बरण्य विद्वान वर्गे जेते बेले सुदामा या कथा को कहउछन्ते सुमतिंकी सुमतिंक आखिरु दुई धार अश्रु गड़ी जाउछे सुमति चुप हे ठिया आइछन्ती सुदामा डाकुछन्ते सुमति स्वामी तुमे मो प्रभु को कीर्ति सुना मो प्रभु को कीर्ति प्रशस्ति तुमे जानि थिले केबे हेले मो प्रभु को निंदा करि न थांतो ए ना स्वामी ना सुनो सुमति स्वामी हे मोर बरण्य ज्ञानी मंडली सुमति की सुदामा प्रभु कृष्ण नारायण को कीर्ति बुझौछन्ती गोटिया दुईटी पद दे आगैबा उत्कल घंट जदुमणि महापात्र बही होचे प्रबंध पूर्णचंद्र गोटिए पद छंद कहला घारी अंघ्री की अंबुद करी अरे
କରୁଛନ୍ତି ଶୁଣ ସୁମତି କବି କହିଲେ ଅଘାରି ଅଙ୍ଘ୍ରିକି ଅମ୍ବୁଦ କରି ଏଠି ପ୍ରଭୁଙ୍କର ପାଦ ପଦ୍ମ ସହିତ ପଦ୍ମ ଫୁଲକୁ କବି ଯଦୁମଣି ମହାପାତ୍ର ସମାନ କରିଛନ୍ତି ବାବୁ ଯିଏ ଯାହା ସାଙ୍ଗରେ ସମାନ ହବ ତାର ସେଇ ଗୁଣ କିଛି ରହିବା ନିତ୍ୟାନ୍ତ ଆବଶ୍ୟକ ବା କିଛି ମାତ୍ରାରେ ରହିବା ଆବଶ୍ୟକ ଏଠି କବି ଯେଉଁ ପଦ୍ମ ଫୁଲ ସାଙ୍ଗରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ପାଦ ପଦ୍ମକୁ ତୁଳନା କଲେ ବା ସମାନ କଲେ ଏ ପଦ୍ମ ଫୁଲର କଣ ଗୁଣ ଅଛି ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଦ ପଦ୍ମ ସାଙ୍ଗରେ ଏହା କବି କହିଲେ ଚାତୁରୀ ମାତ୍ର ଶୁଣ ସୁମତି ମୋ ପ୍ରଭୁଙ୍କର ପାଦ ପଦ୍ମକୁ ବ୍ରହ୍ମା ତାଙ୍କର ଚତୁର୍ମୁଖରେ ପ୍ରଶଂସା କଲା ବେଳେ ବ୍ରହ୍ମା ତାଙ୍କର 8 ନେତ୍ର ଶିବ ତାଙ୍କର 15 ନେତ୍ର ଏବଂ ଅନନ୍ତ ତାଙ୍କର 2000 ନେତ୍ରକୁ ଯେ ପ୍ରତିଦିନ ଧ୍ୟାନ କରନ୍ତି ରେ ସୁମତି କି ବୁଝଉଛନ୍ତି ଆଉ ଗୋଟିଏ ଶ୍ଲୋକ ଲେଖିଲେ ବିଲ୍ୱ ମଙ୍ଗଳ ବହି ହେଲା କୃଷ୍ଣ କର୍ଣ୍ଣାମୃତ ନାଟକ କହିଲା